चाला टोंका चाला आयोन सारेना एड़पा बरा लगदम। गुचा से आयो बाबा बरा आसे भाई बहिन धरमेसिन सारेना एड़पा नू। गुचा से आयो बाबा बरा से भाई बहिन धरमेसिन सारेना एड़पा नू। जय चाला। तो बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना कमले कुड़ू लोहरदगा की धरती नू धर्मे अरा चाला आयोन सारना एड़पा बहुत ही सुंदर। और इन्ना धर्मे अरा नम्है करम बाबासिन सारना एड़पा शाखा नंबर 1 इन्ना बना लगी रई, शक्ति झंडा इजा लगी रई। और एकासे इन्ना धर्मे अरा सारना एड़पा गा हुरमिस बना लगी रई, संगे संगे अक्कुन इन्ना धर्मे अरा करम बाबासिन सारना एड़पा शाखा नंबर 1 इन्ना सनिया धर्म बाबास गही एड़पा नू इजा लगी रई। तो सनिया बाबासिन नीन बाच बेद्दन कि बाबा नीन तेंगा कि निंग्है उल्ला एवंदा उल्ला गही उपास रई और नीन इन्ना निंग्है एड़पा नू बहुत कोहा जिंदगी नू ओन्टा नलख मना लगी रई। कुँड़ुख़ समाज नू इन्ने पहला पहला बार ओन्टा इतिहास हिको कि इस टाइप की अगुवाई इकला हूँ मल मंजकी रहचा, ई पहला अगुवाई हिको। तो नीन निंग्है परिचय तेंगा और एवंदा उल्ला गही उपास रई अदिन बा। एंग्है नामे हके बाबा सनिया उराँव। उपास नंजकन, पाँच रोज ती उपास ननर की इन्ना एड़पा नू झंडा आलदन, आशीर्वाद नेआलदन करम बाबास गही। और एंग्है बाल बच्चा, नाती पोता, पढ़ाई नू, लिखाई नू, आगे रअनर का ज्ञान बुद्धि मन्नन का बढ़िया से अपन आगे काली की बढ़नन का राजी चलाबनन का। अब एड़पा पल्ली नू एकाम तरती हवा बस्ता अम्बन कोराने का बढ़िया सुंदर से करम बाबस चाला आया। कूटी बारी ता हवा बस्ता मार मुदई भी अदिन तरकुटी नन्नन का और एंग्है ख़द्द बढ़िया हँसी खुशी से रअनन का। जय धर्म। धरम बाबा, सनिया बाबस गही पुण्य गही उदय मंजा, ईस गही कर्म या ईस गही जो पुरखा रहचर आर गही कर्म गही उदय मंजा कि नाम धर्मे अरा करम मन्ने गही सारना एड़पा गही शाखा नंबर 1 कोलरा बहुत ही भाग्यशाली रअस। और इस्ता करम बाबस जो रअस मुख्य धरम बाबा, सुखराम बाबस आसिन बओन कि नीन हूँ तेंगा कि निंगा गे इन्ना एकासे मन लगिया कि इन्ना नीन धर्मे और करम बाबस सारना एड़पा निंग्है चाली नू इजतालदय। हाँ, तो एंग्है बरचका धरम बाबागर, आयोगर और एंग्है भाई बहिनारिन होरमारिन एंग्है सौंसे जिया तरले जय धर्मे। तो एंग्है एड़पा नू धर्मेस करम बाबासिन सारना एड़पा कमना गही या आयो धर्मेस करम बाबास गही चिअना नेका एमा गे तो एन्दरा हूँ पता मा रहचा। तो एंग्है आली गही उपास पियास बहुत तो उल्ला ती लगभग 15-16 साल ती उपास गही मतलब आदेश आयो चिआ लगिया, लेकिन एम मा झोंका लगियम, काहे कि एम्है स्थिति बहुत खराब रहा। तो ई भावुक मना तेंगा पोल्लालदस, कोई बात मला, सचमुच दुख तकलीफ बहुत ज्यादा मनी और बहुत ज्यादा रई। अदिन हुरमिन तरकुटी नना गे इन्ना अड्डा अड्डा नू धर्मेसिन अरा चाला आयोन सारना एड़पा और इन्ना एम ईस गही एड़पा नू चाली नू धर्मे अरा करम बाबासिन सारना एड़पा इजतालदम। तो निंग्है नामे तेंगा बाबू, निंग्है एवंदा उल्ला गही उपास रई? नितेश उराँव, 5 दिन उपास रई। 5 दिन गही उपास। हाँ, एन्दरिन बआ बेद्दन नीन? तो कि पढ़ा लिखा रअस और नीन तेंगा मइया, निंग्है एन्दर नामे हिको और एवंदा उल्ला उपास रई? मेरा नाम नीतू उराँव है और मेरा 3 दिन का उपवास है। बहुत अच्छा। निंग्है तेंगा मइया, एवंदा उल्ला उपास रई? मेरा नाम रितु उराँव है, हमको 3 दिन का उपवास। 3 दिन का उपास। निंग्है मइया तेंगा? आयो बाबा, भाई बहिन होरमारिन एंग्है सौंसे जिया करले, जय धर्मे, जय करम बाबा। जय करम बाबा। जय। एंगा गे तो बहुत उल्ला ती उपास पियास बआ की बआलिया चाला, एम चाला धर्मेस, एका लेखा माने एंग्है एड़पा नू, एका लेखा दुखी तकलीफ भी बरआलिया, और एका लेखा माने उपास पियास भी सवाल जवाब भी चाला आयो ननालिया। मकिल एंग्है अक्कुन आ बग्गे बहुत एंग्है गुसन पैसा कौड़ी मल्ला बआ की बहुत उल्ला ती एन एंग्है एदी जहनी बड़की मइया एंग्है कोल नू रहचा। आ बेरा ती एंगा शुरू प्रार्थना सभा मंजकी रहचा। आ बेरा ती एंगा जहनी एकदम झोटा मरा नंजा। एका लेखा मानी खाली ओन महीना होने डिलीवरी रहचन, मन्ने वाला रहचन। और आयो एंगा एड़पा ती ले होच्चा, प्रार्थना सभा मनालिया उदे स्टेशन तरा, अज्जु ले होच्चा। और आयंग चाला धर्मेस, एन तो मा कालोन आयो, एन गे इकला हूँ एन एन्दरा हूँ सेवा पूजा मा नंजकी रअन, एंग्है एड़पा पल्ली नू, और एकान हूँ नैहर हूँ मा नंजकी रहचन। तो मला बेटी एन्देर हूँ मा मनो, एका लेखा मानिम, एंग्है कोहाँ बबुस गही, एन दुधी मा मनालिया, एन हुरमिन एन पूरा ननोन बेटी, मकिल दुग मनवा ख़द्दय, आस गे दुधी मा मंजा, मकिल दुग मंजा रे ईर गे बढ़िया दुधी हुरमी पूरा ननोन बेटी, एकदम पूरा नंजा, और एका लेखा मानिम, एन गा हनी, मला हनी उपास पियास झोंकोन अक्कुन। एका लेखा आधा डहरे भी होआ लिया, और एकदम किर्तआ चिआ लिया। अउला शुरू प्रार्थना सभा मंजा, अउला भइर माखा एक ओन घंटा हूँ मा उक्कियन, जे शुरू मंजा, नतगिया के होच्चा अयंग चाला धर्मेस, एंग एरखो छोटे रहचा। आस दी गुसानी बबुसिन अम्बियन चिच्चन आरेन, डिलीवरी जियन रहचन आयो एकदम होच्चा के एंगन मुरु झोटा मरा भइर माखा नना लगी, भइर माखा। मकिल आयो बाचा कि एन निंगन एन्देर हूँ मल मना चिओन बेटी, निंगन एन एंग्है एड़पा नू होआ के उइया लगे। एका लेखा मानिम एंगन टटखा गे ढोढरी नू भइर माखा उइया। इदिन हूँ एन सवाल जवाब हनी एंगन माइक धरताचर की मकिल एन भइर माखा खड़दियन केरन, अपने दुग जिया नू रहचन और भइर माखा खड़दियन केरन तो एंग्है आवाज इम्मा रुखा हेलरा। मकिल माइक नू कछनखरन, मकिल मेंदरा के मा मेंदरा, अदिन हूँ एन बल्लोन, मकिल एका लेखा मानिम जब भी हनी मनी तब भी तसले फिर दे एन नन्ते रएन, इकला उल्ला हूँ उन्दुल हूँ मल अम्बियन एन, एन नन्तेम रएन सेवा पूजा चाला एंग धर्मेसिन, आयो जनम करम चिच्चा, तो एंगन दुनिया ती ले होओ, मकिल एन चाला अयंग धर्मेसिन एन सेवा नन्नन मल अम्बोन। एंग्है आलस हूँ एन्देर हूँ बओ, चाहे सास ससुर भी एन्देर हूँ बओर, मकिल एन मल अम्बोन सेवा पूजा नन्नन। एका लेखा अरखी झरा भी कमआ ले कम, अरखी एकाने लदआ लिया, अन्नेम रही कालिया टहरा नू ओन्टा अरखी झरा भी मा बना, झरा भी अक्कु गाटी भी मल बनई। अन्ने लेखा होरमाय गे सोच घोख हो गे हनी चिके। एका लेखा मानिम, एका लेखा हनी केरन, ओदे सारू बेड़ा केरन, अदिग पैरे एने गोड़ लग्गा केरन, ख़ने अयंग चाला धर्मेस हनी झंडा गुसन, आगे गुसन बरचा। अदि तो पहले भी हनी बरचकी रहचा पाँच टोना गही। ते एन बाचन एंग्है आलसिन, 3 रोज मुरुख एंगा परेशानी नंजा। तसले हनी केरका रहचकम, अरे बाबा, एन्देर बने। मला हनी गे पद्दा एन्देर हकी, मंजुई हनी गे। अरे बाबा। मला मइया इसन हनी गुसन। अरे, कुर्से केरन, तहले बरचन, तहले एंगन मुरुख थोसड़ बजड़ नना लगी, मुरुख नना लगी। ते एन बाचन एंग्है आलसिन एन डंटन एंगन मुरुख गिनता लगी, एरा बेटी गिनाय डंटन। एन्देर डंटा हकदियो, एन्ने नीन एन्ने कोहाँ बरचकी रअदी, एन्ने डंटन एन एन्देर ननोन जे एन्ने, एन्ने गे बाँस गही डंटा दुनिया गे कुधारकी रई, एंग्है चाली बली नू, अर नीन बाँस गही डंटा एदादी, मला बेटी एन चाला अयंग धर्मेस हकेन, एका लेखा मानिम एन सच गही निंग्है हनी नू बरचकी रएन, निंग्है माया करू, निंग्है शक्ति पावर लेके, एक ने का, गिनआय, गिनती तो पाँच गो टोना, एन मा कप्पोन, गेच्छा ती मंगली तुरु गिनेन, और मा कप्पेन, तहले एन बरचन हनी ती, तहले आसिन बाचन की कला ना सन एन्देर डंडा रई, तो बालदस की एन्देर अड्डो खापना डंटा नीन, डंटा, डंटा बअदी, आस की, आस गिनचा की फिर असन रहचा असन उइया चिआ बाचकन, ख़ने उइया चिच्चा, तहले पैरी मंजा तो केरा सेरा, तो हइये मल्ला डंटा, तहले अच्छी पीत मंजा केरा, तहले फिर सारू बेड़ा केरन, अदिगे पैरी फिर तीन टोना गही डंटा चइल बरचा। आद मा, एन मा कूटी मनोन बेटी, इन्ना ती एन कभी मल कूटी मनोन बाचा की फिर रही केरा। फिर रोहतासगढ़ केरन, तो असन हनी करम मूली गही, करम गही डाड़ा चिच्चा, एन करम गही डाड़ा ने एन्देर ननोन आयो, एन्देर ननोन एन करम गही डाड़ा ने चिआ लगदी, एका लेखा, ई खन, कोई डंटन धरओन, एन एन्देर ननोन, एन मल धरओन, एन मला, एन कभी मला धरओन। तो असले चइल के होरमय काला हेलरर हनी एड़पा तरा, हनी ये, तसले एन मा धरचन, अम्बियन चिच्चन डंटन, तसले फिर चइल बरचन, तसले फिर केरन हनी 21 तारीख उल्ला बबस गुसन, बबस गुसन केरन तो बबस बआलदस कि करम हनी निंग्गी शक्ति उपास नन्ना मनो मइय्याँ बआ की, तसले पूजा गुट्ठी हुरमी नंजन, पूजा गुट्ठी भी नंजन, हनी नंजन, तसले लोटा ने झोला नू सरियाचन की, एन मइय्याँ छत मइय्याँ हनी एरा लियर डलिया असन केरन कुक्किर एन। आयो बआ लगी कि काला बेटी निंगा गे एका लेखा मानिम, एन निंगा गे आशीर्वाद चिचकिर एन, एका लेखा, एन मला, एन कभी मला एरोन, एन जब तक एन धरम आयो अरा बबासिन मा एरोन, तब एन कभी मला एरोन। एन धरम आयोन धरचन के ओन्द्रअन, धरम आयो बाचा रई दीदी, सात गो फल रई, बआ के झोला नेरिया, और सही सात गो फल रहचा। अन्ने कोहे, ई तहले बरअर की बबासिन फिर ती, बबस हनी नंजा चिच्चा शक्ति गुट्ठी। तसले फिर बरअर की एड़पा नू होरमय माय छुआय खटरकम की, मकिल एतरा ची एकदम मिठा रहचा मला होरमा खदखर्रे, एकदम मिठा रई अरा बने मुरुख मिठा रई, एम गा इवंदा कोहे, इवंदा मोखदम मकिल एन्ने मा मिठा लग्गी बआ की बने। ख़ने आयंग चाला धर्मेस की चिचका हकी तो मिठा मा लग्गो बआ की। अरा ओन्ना मोखना नू कभी मला, एंगा गे खाली 3 रोज ओन्टा ओन्टा फल मोखा बाचा, अरा 2 रोज इन्ना अरा नेला एन्दरा हूँ ओन टिपा अम्म भी मा ओना चिआ लगी रई। तो ईद हेको धर्मे अरा करम बाबस की शक्ति गही कत्थन तेंगा लगी रई। येद जे किताबी ज्ञान, डॉक्टरी ज्ञान, वकीलित ज्ञान, या तरह तरह की जो ग्रंथ रई, आ ग्रंथ ती कोहा ई ज्ञान हिको। ई ज्ञान एंग्है साथे चलरो धरम बाबा, एंग्है साथे चलरो धरम आयो, एंग्है साथे चलरो धरम गही ना डंडा की शक्ति नखा लक्कनर, एंग्है साथे चलरो इन्ना उपास की शक्ति नखा लक्कनर, कि चाला आयो की शक्ति एकासे रई, और इन्ना करम मोली नू जे केरकाचकम रोहतासगढ़ नू असन 177 आलर गही करम उपास तोड़ाई मंजकी रहचा।